द्रौपदी सभा में खड़ी कर दी। और दुर्योधन तै न्यू बोला, दुशासन भाई, तेरा आदेश था कि उसको खींच के ल्या, मैं लिया आया, आगे क्या आदेश है? अब दुर्योधन न्यू बोला, भाई एक काम और कर दे मेरे कहे तै, कि इसकी साड़ी खींच के इसको नग्न कर और मेरी जंघा के ऊपर बिठा। अब भाई के आदेश का पालन करता हुआ दुशासन द्रौपदी की साड़ी खींचने लगा उठ के, तो पांचों पांडव वहीं पर बैठे हुए थे। भीम तै ना डट्या गया, उठ के भाज्या, अर्जुन ने कोली भर ली। ओ भाई, म्हारा बोलने का समय उचित समय नहीं है। धर्मपुत्र ने भी इशारा करा, बैठ जा भीम, गुस्से को कम कर। अर जब भीम छोह में आया देख्या, न्यू कहण लाग्या, रे तेरी ये जंघा जो करे ना, मैं प्रतिज्ञा करता हूँ, जंघा तोड़ के तेरे प्राण हरूंगा। और दुशासन, जिन हाथों से तू साड़ी खींच रहा है, तेरे हाथ जड़ से उखाड़ दूंगा। जब छोह में आया देख्या, दुर्योधन एकदम पाट्या, न्यू बोला, छोड़ रे अर्जुन इस मर्द माणस ने, मैं देखता हूँ कितनी ताकत और कितना बल है तेरे अंदर। अरे भीम, इस बाळक का नकेदी देखा डे है, हम कोई ना जाणते थारा के सौदा है। ये आंखें उन अपनी औरतों को जाके दिखाना, मैं दाब मानेंगी। अब लोगों, सभा में खड़ा होके दुर्योधन पांडवों को ताने मारता है और क्या कहता है, आइए बात बताओ। न्यू बोल्या रे अर्जुन, छोड़ दे कोली। अरे इस योद्धा की। देखूं किसी लड़ाई जाणै सै। अरे यो के जाणे है थारे अंगे ने, वो थारी लुगाई जाणे सै। छोड़ दे कोली इस योद्धा की, किसी लड़ाई जाणे सै। के जाणे थारे अंगे ने, थारी लुगाई जाणे। हो, छोड़ दे कोली इस योद्धा की, किसी लड़ाई जाणे सै। देखे 12 साल रहे जंगल में रे। 12 साल रहे जंगल में। ईब आण के फेटे सो वेद व्यास ने के सुण के म्हारी गैल लपेटे सो। हया शर्म कर खोज नहीं पर बोल चाल के बैठे सो। इस पंड राजा के श्राप लगा, तुम पांचों किसके बेटे सो। ओ पंड राजा श्राप लगा, तुम पांचों किसके बेटे सो। अरे पांचवां के पांच बाप। ए, पांचवां के पांच बाप। थारी जननी माई जाणे सै। छोड़ दे कोली इस योद्धा की, किसी लड़ाई जाणे सै। छोड़ दे कोली इस योद्धा की, किसी लड़ाई जाणे सै। ये थारी लुगाई। ये भाई करमवीर और के कौन सा पंडित जी रहे? कम्मे, अच्छा। और उपनाम छोटा कर दिया। करमवीर भाई 200 रुपए से और मान सम्मान करते हैं। और लगा नौकर ना कर भीम, पर्दे आला बन के दिखावा है। मैं दुर्योधन से जानता हूं, जिसे पर्दे आले हो तुम्हें। पर तमने तो बोलना घणा आवे है। अर आज वो कड़े गया? कौन? क्यों सारी अनाल को चले थारी गेल हांड्या करता, पी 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 नाक में दम करया करता। वो कित सै, उन्ने बुला लेना, थारे माटी कित गया? कैसे? क्या ताने मारे? ये भाई बिंदा, ठेकेदार बिंदा। हैं? भाई, नहीं, बिंदे ठेकेदार की बहुत बढ़िया बात, पर ये न्यू करे पाछे तो थोड़े रह गए। जब शुद्धम शुद्धा दे दिया तो कोई बात नहीं थी, और न्यू करे पाछे तो थोड़े रह गए भाई। ये बिंदा ठेकेदार भाई 100 रुपये से मान सम्मान करता है, बार बार धन्यवाद है। क्या कहा मैंने कल? तुम खोए जंगल में, पड़े जंगल में। खोए जंगल में, पड़े जंगल में, जंगल में थारा बास रहा। पर देंगाना बन रहा से, थारा धरते पर्दा फास रहा। न्यू ते सारी दुनिया जाने, ब्राह्मणां का दास रहा। आज मुरली आला करंट कर गया, 24 घंटे थारे पास। मुरली आला करंट कर गया, 24 घंटे पास। अरे बेईमान, डूब के मर जा। बेईमान, डूब के मर जा। के शर्म सच्चाई जाने से। छोड़ दे गोली इस योद्धा की, इसी लड़ाई जाने से। लड़ाई जाने से। छोड़ दे गोली इस योद्धा की। रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम। ओ ईश्वर अल्लाह तेरे नाम, ओ सबको सन्मति दे भगवान। ओ रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम। अर न्यू कहण लगे, रै भीम, तमने पांचू भाइयां में तो कोई से न्यू बेरा मोड़ में बोझ कितना होया करे। कोई से ने गेड़े लेके देखे, साले तुम ज्यादा लागे, खकड़ा दाब के घर में बड़ गया। और थारा तो क्या है कि भी आड काट कोई ना। क्यों? क्षण में बताता हूँ। कैसे? एक नाग की बेटी जंगल में तारो। नाग की बेटी जंगल में। अर्जुन जाके लाया था, 12 साल फेर्या जंगल में।